जय धर्मेस। एन चित्रंजन उराँव। इन्ना नम्है समाज नू, नम्है एड़पा पल्ली नू एकासे दव रओत और एकासे सरना अड्डा नू या सरना आयो गही नामे ननोत, ताकि इन्ना होरमा आलत दव और दव और एड़पा पल्ली हुई नम्है बहुत दव मन्ना चाही। तो इसन इन्ना आनंद उराँवस गही मुड़मा पद्दा नू एड़पा रई, आस एड़पा गही ने पूजा नन्ता लक्की रअस और बिनती और भजन मना लक्की रई। तो एन इस्ता अगुवान नू बुधवा साहेबसिन चिचोन की और तेंगा गे बओन की नम्है समाज नू जो एड़पा नू बिनती भजन मनी अदिगी एका सोच रई, आ वैज्ञानिक कारण या सोच थोड़ा सा तेंगोस। होरमारिन जय धरम। जय धरम। इन्ना ई मुड़मा पद्दा नू आनंद बाबस गही एड़पा पल्ली नू एम होरमाम इन्ना मिली जुली बरअर की इन्ना बिनती भजन नना लक्की रअदम। ई एड़पा पल्ली परिवार नू परेशानी मनी, से ले इन्ना एम बिनती भजन ननर की एड़पा पल्लिन शांति ननालदम। और ई एड़पा पल्ली परिवार के शांति के लिए इन्ना बिनती भजन नना लगदम। और इन्ना एन्नेम होरमर अपन अपन एड़पा पल्लिन बिनती भजन ननके, अपन अपन एड़पा पल्ली शांति रओ, इन्दम बअर की जय धर्मेस। तो अक्कुन ओन्टा भजन के बाद नू फिर कुछ न कुछ संदेश चिअना रई ताकि नम्है समाज नू अच्छा से मनो, ताकि ओन्टा भजन सुनो। जय धर्म। जय धर्म। हाँ, चाला टोंका।